कइसे? 2 दिन होगे, स्कूल कइसे नइ जात हस? रक्षाबंधन हे साले, स्कूल जात लड़की मन राखी बांधही कहिके नइ जात हँव स्कूल। अइसन थोड़ी हे, लेड़ा चट्टा साला, बहिनी बनात फिरहूँ मैं ह। एको झन माल पटने वाला हे, तो नइ पटे। नइ जावँव साले स्कूल ना। पेचिस हे कहिके बाबू का ठक ठुकी के आवेदन में साइन करवाए हँव। अउ मैं स्कूल जाहूँ, वो भी टूरी मन के राखी बनवाए बर। भाग साले। साले डहर हगरा, मोर तो पेचिस हो गे हे कहिके स्कूल जात नइ हस। स्कूल जाबे कि नहीं? स्कूल जाबे कि नहीं? स्कूल जाबे कि नहीं? तैं कतको कह ले, मैं स्कूल जाबे नइ करँव। वो कतको कह ले स्कूल जा। साला घर ले निकलना मुश्किल हो गे हे। आस पड़ोस के लड़की मन ला आइटम बनाथे त ये मन राखी पहनाए बर आ गे हे। घर में कति कति में लुकाए पड़थे। आज पता चलिस मोला। बे साले पेन बोचका, कहाँ हस रे? तोला राखी बांधे बर आस पड़ोस के टूरी मन आए हे, राखी बंधवा ले। अबे। बाबू, मैं घर में नइ हे गा। मोर बेटा घर में नइ हे। त बोलत कोन हे बे? रुक साले, मैं आत हँव। जावँव बाबू, मैं जावँव गा, मोला छोड़ दे गा, मोला छोड़ दे गा, मोला छोड़ दे। मोला राखी पहनना चाहिए, मोला तोर पापा संग, मोला छोड़ दे गा, मोला छोड़ दे। चल साले। फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है। तोर बहिनी मन ला 10-10 रुपया दे। अब मुस्कुरा, मुस्कुरा बेटा, मुस्कुरा, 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 चटाक, मुस्कुरा, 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 चटाक। हाँ, ढोर बरोबर लागे मोला तोर मया हा ओ।